त विनोद भाई ला हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में भाई स्वागत हवे। अच्छा, चैनल के नाम है? हाँ, तड़फड़ छत्तीसगढ़। और कहे जाए तो एमन के वीडियो देखे हैं ना, अभी तो शादी होने वाला है। हाँ। कहे जाए तो अभी ना भाई, नेवता है तड़फड़ छत्तीसगढ़ वाले बाबू। हाँ, त मैं शादी में पहुँचूँ, सगाई तो हो गए, त हमर ऑडियंस मन ला कुछ बोलना चाहत हस कि आप मन ला मीटअप में कैसे लागिस यहाँ आए के बाद? अरे, बहुत अच्छा लगिस, मस्त ऑर्गेनाइज करे थे। पिछले टाइम के मुकाबला तो ये दारी बहुत ही बेहतरीन लगिस हे, मतलब अंकिता मैम वगैरह बहुत झन आए रहिस हे और ये मन जो दिस हमन ला सोशल मीडिया के ज्ञान बहुत सारा, का करना चाहिए, का नहीं करना चाहिए, बहुत अच्छा लगिस हे। और यहाँ बहुत सारे यूट्यूबर भाई बहन मन भी आए हैं और इंस्टाग्राम वाले मन ला तो उतना नहीं पता, यूट्यूबर वाले मन ला जानथों, तो ज़्यादातर बता दे, जो फील्ड में रहिबे वही फील्ड में जानबे, ठीक है। तो बहुत अच्छा लगिस हे। ठीक है, त अभी हमन भंडारा में जाबो विनोद भाई, बिल्कुल, भंडारा और दबा के खाबो। ताबड़तोड़ एक नंबर। नहीं ना? हाँ। त चलो जी, दबा के भंडारा में आप मन ला दिखाथन इहाँ उहाँ के जात ले। कैमरामैन फोकस करो जी, टाटा करो। त हमन के ख्वाहिश है कि मैडम ला हमन एक ठन गुलाब के फूल देबो, इसे कहिके। क्या बोला तूने? ये हमार तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल के तरफ से अंकिता मैडम ला भाई ले देख पहुंचे हो, ये मेरा सवाल जवाब तो नहीं कर पाए हो। ठीक है, समझ गया। आप ये वो नहीं बताते कि मैं लेट आया हूँ। लेट आया हूँ ना, लेट। हाँ, लेट आया होगा। भले मोर चैनल के नाम है तड़फड़, त देख जा रहे हो संगी हो, ले दे के पहुंचे हुए हैं। शाबाश बेटा। रवि, ओंकार और साहिल, इन तीन दोस्तों ने ये पेज शुरू किया। करण की दोस्ती में बस ये जहाँ जाते हैं, ये लोग साथ में जाते हैं, इनके जगह जगह फॉलोअर्स मिलते हैं। रंगोली थी तो इन्होंने विश्व की सबसे बड़ी रंगोली बनाई थी, धान से, बेल से। बहुत अच्छे आर्टिस्ट हैं। तो आप समझ सकते हो पेरेंट कितना प्राउड होगा अपने बच्चे को लेके। तो ऐसा नहीं है कि कंटेंट क्रिएशन में फ्यूचर नहीं है, कंटेंट क्रिएशन में माँ बाप डांटते हैं, ऐसे माँ बाप भी हैं जो अपने बच्चे के लिए खुद अवार्ड लेने आते हैं। संगवारी हो, दबा के खा डरे हूँ और अभी चचवा हूँ, मोला भाई ह मिल गए हे। और का नाम है, फक फक ले गोरिया दिखत हवे, देख ले ना। और कहना जी, हाँ, ओकन जोर से बोलबे जी। त भैया के चैनल के नाम है, ये बताही, मैं नहीं बताऊँ, मैं बता इंस्टिंक्ट गेमर। है? इंस्टिंक्ट गेमर। ओमा का करथस? एनिमे का वीडियो हो गया, थ्योरी हो गया, रिएक्शन हो गया, बस। त अभी तो चैनल ला हमन देखे नहीं हन। क्या बोला तूने? ब्लॉग ला एंड करे के बाद देखबो। और एक तोर गोरिया होय के राज तेला बता दे यार, हमर ऑडियंस मन करिया करिया रहिथे तेला। हफ्ते भर मत नहाओ भाई। क्या बोला तूने? हाँ। संगवारी हो, तुमन ला अगर गोरिया होना है तो हफ्ता भर बिल्कुल झन नहाहू, मोरे कस, है ना, मोर कस नहीं, एकर कस, भाई कस, है ना, भाई के चैनल ला बिना देखे सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो। जो आम जनता है और गर्ल्स भी हैं, उनके लिए क्या मैसेज देना चाहेंगे आप? हमार छत्तीसगढ़ के बड़े से बड़े क्रिएटर मन खड़े हवे और रजनीकांत भाई साहब ला तो आप मन जानते हो, है ना? भाई। और अभी ब्लॉगिंग करते थे, ऐसे भी देख सकत हो भाई, सब इंस्टा वाला मन हर हवे, है ना? 808 मोर लकी नंबर है। अच्छा। हाँ, तो अभी धरे हवे, ऐती भैया मन का का खाए हो जी? पनीर की सब्जी। पनीर के सब्जी। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। चावल, दाल, सब्जी, रोटी। चावल, दाल, सब्जी दबात हे रसगुल्ला के साथ। देखाव नोनी हा, भैया दबा दे रही, चला वही डहर ला जाके देखथन। तो आपका तो सिल्वर बटन भी आने वाला है अब। 1 लाख हो जाए सब्सक्राइबर तो आ जाएगा। जरूर, जरूर आएगा, आप जिस टाइप से मेहनत कर रहे हैं। ये तरफ बने हे संगी हो चावल, चावल के साथ हे दाल। अब भैया अभी तो दुए ठाउन में पहुँचे हे ना गा। और इति, हाँ, गुड, गुड, दबाओ, दबाओ। तो फिर हमन आप मन ला पूरा दिखात हन का का बने हवे मीटअप में, इहाँ उहाँ के जात ले। ऐती देखाव, ए हरे पूड़ी, रसगुल्ला संगवारी हो, काफी जोरदार हे, खाए हन एक ठो, अभी एक ठन अउ देवे का भैया? ये भगवान, क्या जुल्म है। त भैया ह मोला एक ठन गुलाब जामुन दिही। हाँ, ए दे संगवारी हो, मिल गया मोला रसगुल्ला। कैसे जी हीरो? भंडारा में पाँच ठो रसगुल्ला खाए हों। है? कोनो मत बतावे, पाँच ठो रसगुल्ला खाए हों। हाँ। और पनीर के सब्जी बने, इसे चाट चाट के ना, तड़फड़ छत्तीसगढ़ जो चैनल वाले तेन खाइस हवय। अच्छा। वाह, खात हव। कोट कोट ले। छत्तीसगढ़ वाला भात बहुत पसंद है। पहचान के तो मोहताज है नहीं है। अरे, एक नंबर बोलता। कहे जाए ना, जबरदस्त लगते का। है ना? त भैया करा अभी समय नहीं है, मोरो करा नहीं है, कहे जाए तो अभी बैठ के इंटरव्यू लेते हूँ। हाँ। त ओकर बाद मोला भैया के गांव जाए पड़ही। बहुत बढ़िया मुन्ना। हाँ, तड़फट पहुँचबो जी। जम्मो झन के परिवार मन के इहाँ उहाँ के जात ले इंटरव्यू लुहूँ। अउ मोर इंटरव्यू ला जानथव, बड़ा खतरनाक इंटरव्यू रहिथे, सही बात। है ना? तो अभी तो का हे, सब कोई बहुत टाइम से मीटअप में रहेन और मीटअप में भी काफी अच्छा अवार्ड भी मिलिस हे, आप मन देख सकत हव। ए दे, और भाई, सर्टिफिकेट मिले हमन ला। सब कोई ला सर्टिफिकेट मिले हे, त आप मन मोला कमेंट करहू और भैया के ताबड़तोड़ इंटरव्यू लुहाँ घर जाके भाई। और शादी में तो अब ए दाफी पहुँचबेच करहूँ, है ना? हाँ। बाकी तो चैनल में हमन शुरू से फॉलो करते आत हन, देख देख के सीखत हन और देख के ही आगे बढ़त हन भाई। तड़फड़ छत्तीसगढ़। बस यही बोलना चाहत हूँ, लगातार 2 साल हो गए आवत क्रिएटर मीटअप में। यूट्यूब मीट्स में पिछले टाइम होय रहिस हे, तो आए रहूँ तो, बट इतना सर्टिफिकेट वगैरह नहीं बांटे रहिस हे, लेकिन ये टाइम जो करवाइस ना, अरेंजमेंट अच्छा रहिस हे, मस्त खाना पीना खवाइस हे और ये सर्टिफिकेट भी दिस हे और बहुत कुछ जो है सीखे बर मिलिस हे यहाँ, कंटेंट कैसे टाइप की क्रिएट करना है और ये सब चीज़। और बहुत बड़े बड़े अधिकारी मन भी आए रहिस ना सर? बहुत बहुत बड़े भाई। ये मेरा नया क्रिएटर और पुराना क्रिएटर बहुत कुछ सीखे बर मिलिस हे। हाँ। अगर आप मन एक कंटेंट क्रिएटर हो तो जानथव, शुरू से स्टार्टिंग जीरो से आगे बढ़ना कितना मुश्किल रथे। और कहे जाए तो जब तक कोलैब और आप मन मिलहू नहीं एक दूसरा से देख देख के, तब तक बाबू हो आगे नहीं बढ़व। तड़फड़ जाना तो अतके रहिस हे। अब मोरो ह मुँह कान सुखा गे हे, देख लेवा, है ना? चलो ना, घर के तरफ। तो इंटरव्यू लेबो और भाई के घर जरूर जाबो।